जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी समय हो चुके हवय, सुबह के 9 बज गए हवय और मोर पूजा पाठ भी हो गए हवय। आज हवय संगवारी हो, आप सब ला पता होना चाहिए आज का हरे, है ना। आज हवय दिन शनिवार हे, तो शनिवार को जेन हे भगवान शनि देव के जेन हे मैं पूजा पाठ तो करथंव चे सब देवी देवता के साथ में, लेकिन आज हे एक अउ आप ला बताथंव, वो हरे हनुमान जयंती, है ना। हनुमान जयंती, भगवान बजरंग बली के आज जन्म उत्सव हवय, तो आप सब ले जेन हे भगवान बजरंग बली के जन्म उत्सव के हार्दिक बधाई, शुभकामनाएं। तो मोर पूजा पाठ जेन हे हो चुके हवय, सब देवी देवता के पूजा पाठ कर लिए हव मैं हा। अउ बजरंग बली के तो पूजा हमन ह नइ करन ना, काबर कि हमन ह महिला होथन, तो भगवान ब्रह्मचर्य के पालन करे रहिसे बजरंग बली ह। एखर वजह से महिला मन ला जेन हे भगवान बजरंग बली ला नइ छूना चाही, बस दूरिहा से जेन हे प्रणाम कर लेना चाहिए। यहाँ तक कि भगवान बजरंग बली ला जेन हे महिला के परछाई भी नहीं पड़ना चाहिए, है ना। वैसे तो बहुत सारा कथा वर्णित हवय, आप सब ला भी पता होहय, तो मोला जेन जानकारी रहिथे वोला मैं आप बता देत हव आप मन ला। तो आज हनुमान जयंती हवय, तो बहुत ही अच्छा जेन हे हमर गांव म कार्यक्रम भगवान के जन्मोत्सव म रखथे। हमर दुआरी तीर बजरंग बली के मंदिर रहिसे संगवारी हो, बहुत बड़े तो नहीं कहा, लेकिन बढ़िया से मंदिर रहिस हवय। दो बार बने रहिसे मोर ससुराल आए के बाद, लेकिन ये रोड जब बनिस हे ना, तो बजरंग बली के मंदिर ला जेन हे तोड़ दे गए हे। तो ये जगह से बजरंग बली के मंदिर हमर दादाजी मन के घर के पास में चले गए हे, तो वही कार्यक्रम बहुत अच्छा से करत हे। तो मैं हा अभी जेन हे लड्डू मंगवाए हवं, भगवान बजरंग बली ला जेन हे चढ़ाना हे, नारियल फोड़ना हे, ओकर बाद फिर प्रसाद वितरित करना हे। इतना हमेशा करना चाहिए संगवारी हो, भगवान ला भोग लगाना चाहिए। वैसे तो मोर पति देव जेन हे पूजा पाठ करके चले गए हे, ओखर मामी जेन हवय ना, ओखर देहांत हो गए हे, तो आज 10 गात्र के कार्यक्रम हे, एखर वजह से जेन वो जल्दी पूजा पाठ करके चले गए हे। तो बाबूजी ह लेके चढ़ाही और चढ़ा के जेन हे जहाँ भंडारा प्रसाद जेन हे वह वितरित करही रोड के किनारे में, वहीं पे हमन ह दे के आ जाबो, है ना। तो चलो फिर संगवारी हो, मैं ह खाना बनाए के तैयारी करत हूँ। तो दाल मोर पक गए हवय, ये देखव आप मन ह, दाल पक गए हे, चावल पकत हे और सब्जी ला जेन हे मैं बनाहूँ। तो आप मन बने रहिहो वीडियो में, लास्ट तक देखिए संगवारी हो। और अगर अच्छा लगी तो प्लीज चैनल सब्सक्राइब, लाइक और शेयर करे ला झन भुलाहू, है ना। तो चलो फिर मैं अपन काम कर लेत हूँ, फिर बाद में आप मन से मिलिहूँ। तो ये देखो संगवारी हो, आज शनिवार भी रहिस हवय, तो शनि देव के भी पूजा पाठ करे हव, भोग लगाए हव, भोलेनाथ के भी पूजा पाठ जेन हे हो गए हवय हमर मंदिर म, ये दे, अउ माता रानी के भी पूजा पाठ हो गए हवय, सब देवी देवता के। तो चलो फिर आप मन से मिलत हव मैं। तो संगवारी हो, नाश्ता जेन हे मैं ह कर लिए हव, अउ नाश्ता में बना रहे हव मैं ह, ये देखो आप मन ह, पोहा बना रहे हव। बाबू मन के जेन हवय आज लास्ट परीक्षा चलत हवय, तो ओखर लिए जल्दी कन पोहा बना दे हव। रोटी बनाए में थोड़ा टाइम लगथे, इसे करके। अउ ओखर बाद फिर ओखर पापा भी खा के चले गइस हवय 10 गात्र में। तो मैं ह अभी सब्जी ला जेन हे काट लिए हव। का सब्जी काटे हव आप मन ला दिखात हव मैं ह, ये देखो, ये दे कोहड़ा के सब्जी है ना, कोहड़ा कद्दू, जो भी बोल सकत हव आप मन ह, हमन तो हमेशा कोहड़ा ही बोलथन। तो टमाटर और प्याज मन ला भी काट के रख लिए हव, ये देखो आप मन ह। फिर मैं सब्जी ला जल्दी जल्दी से बना लेत हव। दाल चावल तो मोर बन गए हे, लेकिन अभी खाने वाला कोई नहीं है। माँ ह गए स्कूल, बाबू मन भी गए स्कूल, तो मैं अउ बाबूजी बस हन। तो बाबूजी दुकान में बैठे हे और मैं बस खाना बना लेत हव। ओखर बाद फिर उमन ल देहूँ, मतलब हमर यहाँ जेन हे ना 12-1 बजे ही जेन हे चावल ला खाथे सुबह नाश्ता करे के बाद म। तो आराम से पूजा पाठ करके बढ़िया से खाना बनाओ, नहा धो के बनाओ, अच्छा लगथे, है ना। तो चलो फिर मैं सब्जी ला बना लेत हव कोहड़ा के, फिर आप मन से थोड़ी देर बाद में मिलहूँ संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, कढ़ाई ल रख दिए हव, तेल डाल दिए हव, फोरन डाल दिए हव, ओकर बाद मैं कोहड़ा ला डाल देत हव। तो कोहड़ा के सब्जी जेन हवय ए प्रकार के बने हवय, मसाला वाले बनाए हव मैं ह, थोड़ा से टमाटर डाल के। बस इतने पान सब्जी ही अच्छा लगथे। अउ ये सब्जी ल जेन हे पूड़ी के साथ खाओ तो बहुत ही स्वादिष्ट लगथे। तो चलो फिर चावल बन गए संगवारी हो, ये दे दाल भी बन चुकी हवय मोर, ये दे, अउ सब्जी भी बन गए हवय बढ़िया। कोहड़ा के सब्जी जेन हे बन गए हे। ये देखो करेला का हाल होए हवय, मतलब फ्रिज में रख देबे 2 दिन तक नहीं बनावे ना, तो करेला ह अइसने हो जाथे। ये देखो, तो निकाल दे हव, थोड़ा से सूख जही ना, तेखर बाद छील के एला बढ़िया से बनाहव ऐसे करके। शाम के समय बनाहव एला आलू के साथ में। तो देखो ऐसे हो जाथे। तो चलो फिर खाना बन गए हे, मैं अपन कान्हा जी ला जेन हे भोग लगाहव, दाल चावल के भोग लगाहव और सब्जी में जेन हे प्याज डाल दिए हव। तो ओखरे भोग लगाहूँ मैं ह, ओखर बाद फिर सब झन ला जेन हे खाना वाना देहूँ। तो चलो बने रहिहा फिर अपन ह सब वीडियो में। तो संगवारी हो, आज हनुमान जयंती, तो ओखर पर प्रसाद लाए हन, तो चलो पूजा करी। ये देखो, ठीक है, अब चलो बजरंग बली के पूजा करो, बजरंग बली के, है ना। ये दे पानी हे, ये है हमर बजरंग बली। जब हमर शादी हो रहिसे त मैं आए रहें, त यही बजरंग बली हमर घर में रहिस हवय पहली। पानी छींचो बजरंग बली के ऊपर में, है ना, ऐसे। और बढ़िया से तिलक करो, दोनों भाई तिलक करो। दोनों हाथ ऐसे पकड़ के, है ना, ऐसे तिलक करे जाते हैं। हाँ, ये देखो बजरंग बली, फूल चढ़ा दो, जैसे पूजा करथव, है ना, वैसे फूल चढ़ाओ। चलो ठीक, ओकर बाद फिर दिया जलाओ। चलो, ये थाली ले लो, है ना, प्रसाद के भोग लगाना है। अब वो प्रसाद ला भगवान ला चढ़ाओ, ऐसे नारियल ला भी छुआ दे पानी छींच के, है ना। थोड़ा से जो बंदन है, ओला भी पकड़ो। ठीक। हाँ, एक ठो भगवान ला जेन हवय भोग लगा दे प्लेट में रख के। हाँ, एक ठो ये वाले प्लेट ये दे रखा हे। तो लइका मन ला इसने सिखाबे संगवारी हो, तब सीखथे, है ना। तो भगवान स्वीकार करो, भोग स्वीकार करो बजरंग बली, ऐसे करके किनारे में रख दो। फिर आरती करो, चलो ऐसे दोनों भाई हाथ पकड़ो, ये हाथ ला भी ऐसे पकड़ो। अब हनुमान चालीसा जेन हे नइ आवय लइका मन ला संगवारी हो, तो भगवान से विनती हवय, भगवान इहू मन ला भक्ति दे, ज्ञान दे, मोर दोनों बेटा ला। आप सब भी आशीर्वाद देहा। तो नारियल ला अब फोड़ना है। तो देखो, नारियल फोड़त हे मोर बेटा हा। ये देखो, फूट गए। पानी वाले नारियल। हाँ, पानी ले, मैं डाल दी गिलास में। ये देखो, पानी नारियल है ना, और नारियल के प्रसाद भगवान जी ला तको दे दे। तो ये देखो संगवारी हो, बढ़िया से जेन हे नारियल के प्रसाद ला भी चढ़ा दिस। बजरंग बली प्रणाम करो बेटा, दोनों झन हाथ जोड़ के प्रणाम करो दोनों झन, ऐसे सिर झुका के। संगवारी हो, ए दे मोर बेटा मन जेन हे पूजा पाठ कर लेइस, है ना, भगवान ला भोग लगा दिस। ये बजरंग बली जेन हे बहुत पुराना हे, जब मैं शादी होके आए हंव ते बजरंग बली रहिस हे, एक ठो माता रानी के फोटो रहिस मोर पास। आज एकर कृपा से इतना कन जेन हेवय मोर घर में देवी देवता विराजमान होए हे। तो ए प्रसाद जेन हे ना, वो मेर भंडारा करत हे, मतलब प्रसाद वितरण करत हे, वो जगह में डाल दिही, तो सब ला थोड़ा थोड़ा प्रसाद जेन हे मिल जही। तो एला भेजवा। तो संगवारी हो, ये है दोपहर के समय, देख सकथव धूप तो बहुत ज़्यादा रहिस, लेकिन हनुमान जयंती रहिस हे, तो भक्त मन ह जेन हे रैली निकाले हे। हमर गांव के युवा वर्ग मन ह बहुत अच्छा कार्यक्रम करे हवय। ये देखव आप मन ह, अउ हमर घर के जेन बजरंग बली के मंदिर हे, वो जगह भी बहुत अच्छा से सजावट करे हे। तो देखव कितना अच्छा से डीजे के साथ में जेन हे भगवा रंग वस्त्र जेन हवय धारण करे हुए, झंडा लिए हुए जेन हवय, एक गांव से दूसर गांव जेन हे जात हे, फिर घूम के जेन हे जहां जहां मंदिर हे वहां से घूम के फिर आके बढ़िया से प्रसाद ला जेन हे वो मन वितरित करही। तो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बता। तो संगवारी हो, हमर यहाँ जेन हे हनुमान जयंती बहुत अच्छा से मनाइस हवय। आप मन देखे हो, कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। तो भगवान बजरंग बली के स्वभाव ला आप मन जानथव, बहुत ही चंचल किस्म के हे। भगवान के बहुत ही अच्छा अच्छा कथा हे, जेमा सूर्य भगवान ला जेन हे ओहर निगल चुके हे, बंदन ला जेन हे सिंदूर ला अपन पूरा शरीर म धारण करे हवय, है ना, अपन छाती ला चीर के भगवान राम के दर्शन करा हे। ऐसे अद्भुत हमर भगवान बजरंग बली हनुमान जी हवय, तो हम ओकर शरण में पड़े हवन। तो परमात्मा जिन हवय, सबला अच्छा भक्ति दय, ज्ञान दय, सद्बुद्धि दय, यही कामना हे मोर। बजरंग बली की तरह आप मन भी ब्रह्मचर्य के जिन हे हो सके तो पालन जरूर करो। ब्रह्मचर्य के मतलब जिन हवय, आप सब समझ सकथो संगवारी हो, जीवन अनमोल हे, तो जीवन ला जिन हे ऐसे नहीं बिताना चाही, कुछ न कुछ जिन हे नियम के पालन करना चाही, है ना। तो अगर भगवान बजरंग बली के आप मन उपासक हो, तो ये सब ला जिन हे जानिहो, है ना। और ओखर बाद आप ला बतात हों, आज शनिवार भी रहिस हे, तो शनि देव जी के भी पूजा आराधना करना चाही। शनि देव जी के पूजा करे से बहुत से कष्ट दूर होथे। अगर शनि देव के पूजा पाठ नहीं करे, कई झन ला साढ़े साती लग जाथे, कई ला अढ़ैया लग जाथे। ये भी नियम आप मन ह समझे करो, जाने करो। थोड़ा थोड़ा में जिन हे इंसान के ऊपर में कष्ट आथे, तो ओकर में जिन हे अच्छा करना चाहिए हमन ला। भगवान बजरंग बली जिन हवय, शनिदेव के भी उपासना करे हे। तो शनिदेव ला अगर खुश रखियो तो सब खुश रही। बजरंग बली ला खुश रखना चाहत हो तो भगवान राम के उपासक बनो। राम जी ला खुश रखना चाहत हो तो भोलेनाथ के उपासक बनो। कुल मिला के संगवारी हो, भोलेनाथ जिन हे एकदम भोले भंडारी हे, तो हमेशा जिन हे भोलेनाथ के पूजा पाठ हमेशा करना चाहिए। तो चलो संगवारी हो, बस इतने बतात हों। बहुत सारा बात हवय जेन ला हमन ह का कोई नहीं बता सके ना, हरि अनंत हरि कथा अनंत ही। तो चलो, आज की वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।